जुड़ गे हे गांव के एक डौका लोग, एकर से हमन बातचीत करथन। हाँ, त डौका लोग, रोड में अतना लबालब पानी भरे हे, त आप मन ला आए जाए म दिक्कत जाथे कि नहीं? देख बेटा, सवाल तो ते सही पूछत हस, लेकिन डौका लोग बोल के मोर बेइज्जती करत हस। जय जोहार संगवारी हो, तड़फड़ छत्तीसगढ़ न्यूज में आप मन के स्वागत हे। आप मन ला बताथन आज के मुख्य समाचार। छत्तीसगढ़ में का, पूरा भारत में मानसून अपन लगातार असर दिखावत हे। छत्तीसगढ़ के कोना कोना ले भारी बारिश के खबर आवत हे। केकरा अउ सांप के बिला में पानी घुसे से 10 सांप अउ पांच केकरा की मौत। भारी बारिश अउ आंधी के कारण पांच झन के चड्डी उड़ा गे, थाना में करिस केस दर्ज। भारी बारिश के चलते मेकअप धुलने से 14 लड़की की मौत। मेकअप धुलने से सेल्फी में आई भारी गिरावट। आवश्यक सूचना, बारिश के मौसम में गाड़ी चलात नारी दर्शन न करे, वरना भगवान दर्शन हो सकथे। आदमी मन ह बारिश के स्टेटस अउ स्टोरी अइसे लगाथे, जइसे हमला पता नहीं कि बाहर में बारिश होवत हे। कपड़ा खराब, तबीयत खराब अउ पूरा मूड खराब, फिर भी आदमी मन ह I love बारिश के स्टेटस डालत हे। पापा के परी ह रोड में उड़े के कोशिश करत रहिस हे, उड़ नहीं सकिस हे त रोड के बाजू में खड़े डोकरा ला रेत दिस अउ मैं काय करों के दांत ला निपोर दिस। दारू भट्ठी में होगे झगड़ा, काला बताओं मैं हा। भट्ठी वाला ला पहिली ले पैसा दे डरे रहिस हे, पैसा नहीं देस कहिके उही मेर झगड़ा। लड़का ह घर में आके खैनी खा के सो गे। छट्ठी घर में सगा बन के टूरी सेटिंग करे बर गे रहिस हे, चार आरोपी गिरफ्तार। रुकव संगवारी हो, काकर कॉल आथे। हाँ, हेलो। हाँ, सही में, माँ कसम। सच बोलत हच ना? हाँ, ले चल, ठीक हे। अभी अभी खबर मिले कि भारी बारिश के कारण नदिया, नरवा, तरिया के साथ साथ रोड मन भी भर गे हे। गांव के आदमी मन ला आए जाए में भारी दिक्कत के सामना करना पड़त हे। हमर साथ जुड़ गे भोभला रिपोर्टर, आगे के जानकारी उही दिही। हाँ, त भोभला रिपोर्टर, बताओ वहाँ के का स्थिति हे? इहाँ भादो, श्रावण शुक्ल, रविवार, मंगलवार, सोमवार। मैं तोर जगन का पूछे हूँ, ते का बतात हस? तेहा जे पूछे तिही तो बतात हूँ। अरे, मतलब आसपास के आदमी मन जगन जा, ओकर मन से बातचीत कर, ओकर मन से जानकारी ले। मैं नहीं पूछों भाई। काबर बे? मोला शरम लगथे। अबे जा ना रे, ओकरे तो तोला पैसा देथन रे। जय जोहार संगवारी हो, मोर नाम भोभला हे अउ मैं अभी खड़े हूँ खेड़रा में, आवत हूँ गाँव में। त आप मन देख सकथो संगवारी हो, यहाँ कितना झमाझम बारिश होवत हे, ऐसे लगत हे जैसे बारिश होवत हे। अबे बारिश होवत त बारिश होवत जैसे नहीं लगी। मैं काहीं बोलों बे, ते चुपचाप रही ना। हमर साथ जुड़ गे हे गांव के एक डौका लोग, एकर से हमन बातचीत करथन। हाँ, त डौका लोग, रोड में अतना लबालब पानी भरे हे, त आप मन ला आए जाए म दिक्कत जाथे कि नहीं? देख बेटा, सवाल तो ते सही पूछत हस, लेकिन डौका लोग बोल के मोर बेइज्जती करत हस। हाँ, त संगवारी हो, हमर साथ जुड़ गे गांव के एक झन सियान, एकर से हमन बातचीत करथन। मैं तोला डोकरा नजर आथंव, जे ते मोला सियान कहत हस? हाँ, ले, तिही बता रे भैया, तोला का कहना हे? मोर नाम समारू हे, प्यार से मोला सब दरुहा बोलथे, ते भी मोला दरुहा बोल सकथस। हाँ, त हमर साथ जुड़ गे गांव के एक दरुहा। हाँ, बता त दरुहा, आप मन ला का का दिक्कत के सामना करना पड़थे? मैं गांव के सरपंच ला कहना चाहत हूँ कि सरपंच महोदय हमर गांव के रोड ला जल्द से जल्द बनवा दे, काबर कि हमर जैसे दरुहा मन ला भट्ठी आए जाए में बहुत दिक्कत के सामना करना पड़त हे। अब कल के ही बात ला बतात हूँ, कल रात के मैं भट्ठी ले आवत रहेंव, माँ कसम, एक धीज गड्ढा में हपट के गिर गेंव। हाँ, सही में। मोर दो ठो दारू ह गिर के पूरा पानी में मिल गे। भगवान करे हो ऐसे नौबत काकरो सन मत आए। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन हमन ला टाइम दे हो। तो बने रहो संगवारी हो तड़फड़ छत्तीसगढ़ न्यूज के साथ। 3 दिन लगातार बारिश के कारण यहाँ के हालत बहुत ज्यादा ही वाला खराब हो गे भाई, माँ कसम। बादल इतना ज्यादा काला हो गे, मतलब अंधियार हे कि दिन हे कि रात हे, वो पता नहीं चलत हे। दिन में भी घर ले बाहर निकलबे त रात जैसे लगत हे। त अभी हमर साथ जुड़ गे पीला चुंदी वाला लड़का, ये हमन ला बताही अभी रात हे कि दिन हे। हाँ ले बता भाई, अभी दिन हे कि रात हे? मोला नहीं पता हे भाई, दिन हे कि रात हे। वाह, ऐसे कैसे पता नहीं रही? माँ कसम भाई, मैं नहीं जानों यार, काबर मैं गाँव के नो हूँ। मैं मानत हूँ भाई, ते गाँव के नो हस, लेकिन बादल ला देख के बता तो सकथस अभी दिन हे कि रात हे, पानी गिरही कि नहीं गिरे। मौसम ला तो देख के पानी गिरही तैसे लगत हे, अउ गिरना भी चाहिए। अभी ते बोले कि पानी गिरना चाहिए, लेकिन काबर गिरना चाहिए, कुछ कारण? ये पानी ला देखत हस, ये पानी हे ना अभी कनिहा अतना भरे हे। मैं चाहत हूँ कि पानी ह इतना भरे, इतना भरे कि एक आदमी डूब जाए। वाह, अबे ते ह जानत हस ये गाँव अभी कितना बड़े संकट में हे, अउ ते कहिथस कहूँ पानी गिरना चाहिए। देख भाई, मोला कुछ फरक नहीं पड़े, ये गांव डूबे चाहे बचे। काबर कि मैं गांव के नो हरंव, बगल वाले गांव के हरंव, मैं तो यहाँ मात्र माहौल देखे बर आ रहे हूँ। देख सकते हो संगवारी, कितना नीच सोच के आदमी हरय यहाँ। चल छोड़, लेकिन ऐसे अनपढ़, देहाती, गंवार, गंवारी आदमी रास्ता में मिलते रहिथे। चल भग भाई, यहाँ से मार पड़ी। भाग दद्दा। अब चलथन संगवारी मुरदौली पारा, जहाँ बाढ़ से पीड़ित बहुत से आदमी हवे, जेकर से हमन बातचीत करबो। आप मन देख सकथो संगवारी हो, कनिहा इतना पानी भरे, फिर भी मैं अपन जान ला जोखिम में डाल के आप मन बर वीडियो बनात हूँ। आप मन देख सकथो, घर द्वार मंदिर सब डूब गे। संगवारी हो, मैं अपन जान ला जोखिम में डाल के वीडियो बनाए हूँ, तो आप मन के भी फर्ज बनथे कि मोर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो अउ कमेंट करके जरूर बताओ कैसे लगिस। तो अपन दोस्त मन से शेयर जरूर करो। धन्यवाद।